देख सकत हो संगवारी हो, पताल के झोर, पताल के झोर रोशनी बनात हे। तोर बिना जियंव नहीं मैं संगवारी रे, मोला मया होगे ना। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, सुबह सुबह रोशनी का करत देख सकत हो संगवारी हो, ये देख सकत हो, कभू गोठियाए नहीं, जोजियाए ल गोठियाथे, गोठिया रे। देख, तो संगवारी हो, मैं हर ना काय करत हस? पताल झोर बनात हूँ, पताल के झोर। पताल के झोर बनात हे। सब्जी तो नहीं बनाए, बस वही में खाबो। वही में खाबो? हाँ। कहाँ जी? देख सकत हो संगवारी हो, पताल के झोर, पताल के झोर रोशनी बनात हे। तो संगवारी हो, फाइनली खाना पक करके संगवारी हो, भात ला कैसे करिस हे रोशनी हा? जो भात खाना पकाए रहे ना अभी, तो ओला तर दिस हे, डबल तर दिस हे। बाँचे भात ला तरथे, लेकिन ना हा, ओ भात ला पकाए के बाद तरे ना, हमन खात हन। ये दे, कैसे रोशनी? हाँ। हाँ, तो चलो जी, फटाफट खाथन, मोला सराईपाली भी जाना है। तो संगवारी हो, खाना खा के मैं थोड़ा इधर टहले बर सड़क आ गे हूँ, और रोशनी छेना बीने चल दे हे, गोबर कस रही। कैसे लागत हे संगवारी, सुते हस? मैं? हाँ? मोला मया होगे रे, मोला मया होगे ना। तोर बिना जियंव नहीं मैं संगवारी रे, मोला मया होगे ना। संगवारी हो, अभी 12 बजने वाला है और मैं बिछिया जाहूँ कहत रहे हूँ, लेकिन अब जा नहीं पाएंव। अरुण भाई जाबो कहे रहिस, लेकिन ठग दिस बेचारा। त का करूँ, ठगरा बेचारा ठग दिस। तो अब नहीं जाते, कुछ काम रहिस, हमन के जाबो कहत रहिन, तो बेचारा घर में कुछ अलग काम होगे। अउ मैं हा अभी देखत हस, घाम के रोशनी में खटिया ला डिसा के मैं हा अंगना में सुते हूँ और मया होगे के गाना गात रहे। अभी देखे हो आप मन, मया होगे रोशनी ला, मया होगे मोला। संगवारी हो, अभी 12:45 बज गे संगवारी हो, और मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ। रोशनी नहात हे, तो खाना खात हन, खाना पीना पक गे हे, तो चलो खाना पीना खात हन, तहन फिर से आप मन ला 2-2:30 बजे या संझा मिलथन। संगवारी हो, अभी 4:30 हो गए संगवारी हो, और हमन खात भिड़ गे हन बिस्किट बटर बैग। Tasty, tasty. कैसे ये? हाँ? मुड़ी कैसे टटका का डोलात। संगवारी हो, अभी करीबन 7 बज गे संगवारी हो, और अभी मैं खा के सके हूँ, हाय जी लागिस हे मोला, हैं। और रोशनी ये जगह देखत हे, ऐसे काय करत हे? ए दे, ए दे, टीवी देखत हे ने जगह। अब एक जी भाई का कमेंट करे जानथस कि ते काम बूता करबे, वो काम नहीं करत हस, ओकरे बर सपोर्ट नहीं करत हे कहत हे। तो वो हमर घर लाग थे ना देखत हे, काम करत हे। राइट। करेक्ट। सब काम ला करत हे संगवारी हो, लेकिन इच्छा नहीं करता था, वो गलत बात है जी, वैसे कमेंट करू आप मन था। बाकी तो मैं सब काम कर, सब लोग बतात थोड़ा बनत हे, एक बार पूरा दिन भर की वीडियो बना, हाँ, तो पूरा फिल्म बन जाही, बताओ ना। तो कहाँ बतात बनी, ओकरे बीच बीच में बतात हूँ भाई, तो वैसे कमेंट मत करू भाई, अच्छा ही लगे। काम मैं करथों, सब करथों बढ़िया से, दोनों करथन मिलजुल के, कैसे का? मिलजुल के करथन हमन, और ये बात नहीं होगी कि वो गलत बात है। तो ठीक है, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला तो चैनल मोर सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो दबा के। टाटा, बाय, सी you.